अले तू गदर ताहेर झोतोगे बिजनेस किसन मरब एड़पद किसन अले तूगे अले तू गदर ताहेर झोतोगे बिजनेस किसन अले तू मरन बयड़ अले तूगे मरब एड़पद किसन अले तूगे अले तू गदर ताहेर झोतोगे बिजनेस किसन अले तू मरन बयड़ अले तूगे अले तू गदर ताहेर झोतोगे बिजनेस किसन मरन बयड़ किसन अले तूगे मरन बयड़ किसन अले तूगे ABP Ajamda Rajkot official YouTube channel Centcon ABP Ajamda Rajkot official YouTube channel Centcon DJ Buddheshwar and Bipin Mix ABP Ajamda Rajkot official YouTube channel Centcon Please subscribe to my YouTube channel.